जय जोहार संगवारी हो, आज के मानस यात्रा हवय हमर देवकोट पलारी में। जाते ही मोला सब झन दीदी भैया मन चिन डरिस, त अइसे लगिस कि मैं अपन परिवार में ही आए हवं। बहुत अच्छा लगथे जब इसने फैंस फॉलोअर्स मन मिल जथे त। रामायण शुरू होए से पहिली अभी चलत हे पूजन अर्चन, तो चलो रामायण ला शुरू करथन। इहाँ के दर्शक दीर्घा मन के अथाह प्रेम अउ स्नेह मिलिस हे, जेला पाके हमन ह गदगद हो गेन। वइसे हर जगह प्रेम स्नेह मिलथे, लेकिन संगवारी हो, कोई जगह अइसे रथे कि दरवा मंदवा मन हुदरथे कोचकथे ना, तो दिमाग में टेंशन रहिथे, लेकिन यहाँ वइसने सिस्टम बिल्कुल भी नइ रहिस हवे। हमन ह खावत हन अभी बफर सिस्टम में खाना। एक समय रहय कि बफर सिस्टम में जाए बर हमन बहुत ज्यादा तरसन, लेकिन अब हमर मन के डेली रूटीन बन गे हे, तो ये हमर जीवन के सबसे बड़े परिवर्तन हरे। जाए के बेरा इतना ज्यादा धुंधला रहिस हे, तो हमन घर आत ले 12:30 बज गे। मिलथन आप मन ला।